जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ पिज्जा। अब आप मन सोचहू कि पिज्जा बनाथे त एमे का खास बात हे, पिज्जा तो सब झन बनाथे। तो संगवारी हो, मैं पिज्जा बनाहूँ लेकिन छत्तीसगढ़िया स्टाइल में। तो संगवारी हो, आप मन ह वीडियो में आखिरी तक बने रहो, अउ अगर आप मन ला मोर अइसने वीडियो ह पसंद आथे त मैं आगे अउ लाहूँ। तो संगवारी हो, पिज्जा बनाए बर सबसे पहली रात के बचे हुए चावल ले लेना है, ओमे चावल आटा मिला के ओला अइसे मसलना है संगवारी हो कि सब झन एकजुट हो जाए। ओकर बाद चावल आटा डाल के एला अइसे थपटना है संगवारी हो कि एहा अंगाकर रोटी बन जाए। अब आप मन सोचहू कि ये अंगाकर रोटी बनाथे कि पिज्जा, यही तो ट्विस्ट है संगवारी हो हमर छत्तीसगढ़िया पिज्जा के। ओकर बाद हमला तवा ल गरम कर लेना है, ओमे डाल देना है एक कनिक तेल, अउ ये रोटी ला अइसे सेकना है संगवारी हो कि दोनों डहन ले एक एक कन सेकाए, काबर कि अभी एला अउ सेके ल पड़ही संगवारी हो। ओकर बाद एला हमन ह प्लेट में ले लेबो। आप मन प्लेट में ले सकत हो, मैं तो कोपरा ल ही उल्टा करके रख दे। ओकर बाद एमे लगाना है पिज्जा सॉस, अउ ये पिज्जा सॉस घर में ही बने है संगवारी हो। अगर आप मन ला एकर वीडियो चाहिए तो आप मन कमेंट में जरूर बताहू, मैं एकर वीडियो जल्दी ही लाहूँ। ओकर बाद ले लेना है अपन मनपसंद सब्जी। मैं मेर ले हूँ टमाटर, प्याज अउ स्वीट कॉर्न। स्वीट कॉर्न तो आप मन ला दुकान से ही ले ल पड़ही संगवारी हो, काबर कि हर चीज के जुगाड़ घर में भी नहीं मिल सके। ओकर बाद डालना है हमन ला एमे पतंजलि के टमाटर सॉस। मैं मेर पतंजलि के ले हूँ, आप मन कुछु भी टमाटर सॉस ले सकत हो। मोला टमाटर सॉस बहुत पसंद है संगवारी हो, एकर सेती मैं भर भर के लगाए। ओकर बाद एमे अपन मनपसंद सब्जी ला अइसे सजा लेना है संगवारी हो। अब आप मन सोचहू कि अंगाकर रोटी ला अइसने तको खा सकथे, अतेक ताम झाम करे का मतलब है। मोला भी अंगाकर रोटी बहुत पसंद है संगवारी हो। मैं ये भी मानथों कि कोनो भी पिज्जा अंगाकर रोटी के मुकाबला कर ही नहीं सके। अउ मोर मन में आइस कि हम छत्तीसगढ़िया मन के एक ठन डायलॉग है, कतको अच्छा पिज्जा हो, फेर अंगाकर रोटी से बढ़िया कुछु नहीं मिठाए कहिके। त मैं सोचे हूँ कि आज अंगाकर रोटी पिज्जा ही बना के देख लेथन। तो संगवारी हो, ओकर बाद हमला डाल लेना है एमे चीज, अउ ये चीज भी घर के बने हुए है संगवारी हो। अगर आप मन ला एकरो रेसिपी चाहिए त मैं हा वीडियो ले आहूँ, आप मन हा कमेंट में बता दो। ओकर बाद ले लेना है हमला अइसन गड्ढा वाले तावा, ओमे डाल देना है बटर, ओकर बाद जाही हमर पिज्जा हा, अउ ओला अइसे ढकनी में ढांकना है संगवारी हो कि भाप ह बाहर मत निकले, अउ ओला 5 मिनट अइसन पकन ही देना है। ओकर बाद 5 मिनट बाद हमला अइसे खोल के देखहू त आपके पिज्जा बिल्कुल तैयार है खाए बर। ओला अइसे प्लेट में ला लेना है संगवारी हो। फिर मैं हा कोपरा में ही निकालत हूँ, काबर कि मोला ज्यादा अकन बर्तन नहीं फटकाना है, काबर कि मांजे ल मुही ल पड़ही। तो संगवारी हो, देख सकत हो हमर पिज्जा बिल्कुल रेडी है। आप मन ला एक मजेदार बात बताऊं कि ये पिज्जा ल मैं खुद पहली बार ट्राई करत हूँ संगवारी हो, पता नहीं कैसे बने होही, पर कोशिश करथन कि अच्छा ही बने हो। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन मोर रिएक्शन देख ही सकत हो, इतना टेस्टी बने ना ये पिज्जा ह। वैसे तो अंगाकर रोटी के कोई मुकाबला ही नहीं है, पर अगर आप मन ला कुछ हट के ट्राई करना है तो आप मन ये पिज्जा ल बिल्कुल ट्राई करो। एकदम छत्तीसगढ़िया स्वाद है संगवारी हो, त आप मन घर में बनाओ, घर में ही खाओ, काबर कि मार्केट वाले पिज्जा से ज्यादा हेल्दी है। अउ घर में सब सामान हेवे, त हमला काबर ही बाहर के पिज्जा ल खाना है संगवारी हो। एकदम छत्तीसगढ़िया स्वाद है संगवारी हो। मैं तो अपन हाथ ला चूमना चाहत हूँ, काबर कि इतना पसंद आए है मोला कि मैं घर वाले मन बर तको ये पिज्जा ल बनाहूँ। ओकर बाद ये बचे खुचे ल भी हम फेंकन नहीं संगवारी हो, हम छत्तीसगढ़िया मन हर चीज के कदर करथन। तेला मैं ह छोटे पिज्जा बना के खा ही लेव संगवारी हो। खड़े खड़े मोर पूरा पिज्जा खतम हो गे संगवारी हो, काकरो बर नहीं बांची। त संगवारी हो, आप मन बिल्कुल ट्राई कर सकत हो एक घाव। अगर अच्छा नहीं लगही तो मत खाहू आगे से, पर एक घाव आप मन ला ट्राई करना ही चाहिए। मैं पहली बार बनाए हूँ, पर मोला इतना पसंद आइस ना संगवारी हो कि मैं बार बार बनाना चाहत हूँ। अउ अगर आप मन ला पिज्जा सॉस अउ चीज के रेसिपी चाहिए तो कमेंट में जरूर बताहू। बाकी बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर हाथ तको नहीं धोआए है संगवारी हो, हाथ धो के आत हूँ मैं हा।